जिसका बेटा इतना बड़ा शहीद था, इतना बड़ा हिंदुस्तान में नाम था, टूक टूक का मोहताज होगी थी। जब किसे के घर के बाहर जाती अर भूखी मरती न्यू कहा करती, ए बेटा, 3 दिन की भूखी हूँ, कोए बासी रोटी बच रही हो, वा दे दे। उसने यो समाज बेरा के कहा करता, हट, चोर की माँ, तेरा बेटा तो चोर था, चली जा रे तै। वा न्यू कहा करती, मेरा चंदू, चंद्रशेखर ना चोर नहीं था, वो तो क्रांतिकारी था, देश के लिए जान दी है। बोले, क्यां का क्रांतिकारी था? अंग्रेजां की रेल लूटी थी। वा न्यू कहती, रे अंग्रेजां की रेल आजाद कराण ती तो लूटी होगी, थारे मारे तो लूटी होगी। बोले, चल रे तै। टूक नहीं मिल्या करते, एक एक हफ्ता भूखी तिसाई काट दिया करती। अगर इजाजत हो तो दो बात करां जी। भाई साहब, मत मुक्के मारो, खड़्या तो खड़्या रहण दो भाई, जो कर राजी हो न्यू करो, बस 2 मिनट सुण ल्यो। सबसे पहले सभा के अंदर सम्मानित बुजुर्ग, नौजवान साथी और आवाज सुन रही मेरी मातृ शक्तियां, आप सभी के चरणों में आपके बेटे, आपके बच्चे हर्ष छिकारा की हाथ जोड़ के राम राम। राम राम। उन्हें बंद करवा दो, अगर उन्हें सुणती हो तो, गाड़ी आले ने। होगी। यो ज्यादा प्यार प्रेम भी दुखी कर दे है। गामड़ी गांव के प्रांगण में आज जो बात बोलूंगा, नौजवान साथी कान खोल के जरूर सुणना भाई। कदे बाद में धोखे में रह जाओ और न्यू कहो, हर्ष भाई ने बात ठीक बताई थी, हमने अमल नहीं करया। क्रांति की जब शुरुआत हुई, एक बहुत बड़े क्रांतिकारी थे जिसका नाम था शहीद चंद्रशेखर आजाद जी, भगत सिंह, राजगुरु, सुखदेव, सारे जानते होगे। जब सब शहीद हो गए 1931 में, शहीद होने के बाद हिंदुस्तान तो आजाद हो गया, लेकिन उन लोगों के साथ क्या हुआ था, जो थारे तै बता दूंगा, थारी आंख्यां में का पाणी पड़ेगा। चंद्रशेखर आजाद जब शहीद होया, उसके बाद उसके पिता की भी मृत्यु होगी, उसका भाई भी मारा गया, एकली माँ रहगी। माँ का नाम जगरानी देवी। परिवार का खड़ा सत्यानाश हो गया। गरीब का, मजदूर का बालक था पंडित जी। भाई साहब, इन्हें करवा दो ना बंद। कौन सा भाई है यो? के सांग कर रहे हो भाई? सारे काम ने बिगाड़न लाग रहे हो। 2 मिनट का टाइम दे दो। जिसका बेटा इतना बड़ा शहीद था, इतना बड़ा हिंदुस्तान में नाम था, टूक टूक का मोहताज होगी थी। जब किसे के घर के बाहर जाती अर भूखी मरती न्यू कहा करती, ए बेटा, 3 दिन की भूखी हूँ, कोए बासी रोटी बच रही हो, वा दे दे। उसने यो समाज बेरा के कहा करता, हट, चोर की माँ, तेरा बेटा तो चोर था, चली जा रे तै। वा न्यू कहा करती, मेरा चंदू, चंद्रशेखर ना चोर नहीं था, वो तो क्रांतिकारी था, देश के लिए जान दी है। बोले, क्यां का क्रांतिकारी था? अंग्रेजां की रेल लूटी थी। वा न्यू कहती, रे अंग्रेजां की रेल आजाद कराण ती तो लूटी होगी, थारे मारे तो लूटी होगी। बोले, चल रे तै। टूक नहीं मिल्या करते, एक एक हफ्ता भूखी तिसाई काट दिया करती। लास्ट में उसने देखा, तेरा इस धरती पर कोई नहीं, तेरे बेटे ने जान दे दी, तेरे लोग ने जान दे दी, तेरे दूसरे बेटे ने जान दे दी। अंत में वृद्ध औरत, बूढ़ी औरत गोबर कट्ठा करया करती, गोबर कट्ठे करके उपले बनाती अर कट्ठे करके ज्यूकर आरा होया करे न्यू गेर आती एक जगह। जब उसने बासी कुसी बची होड़ रोटी, आरे आला बेरा क्यूकर दिया करता, जूती कढ़वा के गेट से 10 कदम दूर बैठा देता, उड़े बैठी रहिए बुढ़िया, तेरे में का बास आवे है। बासी 2 दिन की, 3 दिन की जो बच रही होती, वा पकड़ा देता। अर वा उसने, जाड़ दांत रह नहीं रहे थे, बूढ़ी लुगाई थी, अपणे पल्ले में बांध के उकरड़ी रोटी नै कूट के बचूर कर पाणी में डबो के जब खाया करती। शहीद चंद्रशेखर की माँ की बात कर रहा हूँ, जिनके फोटू थारे घरां में लाग रहे, जिन आजादी दिवा राखी। 1951 में, यानी कि देश की आजादी नै 4 साल हो गए थे, उस टाइम पे उनका शरीर पूरा हो गया। और शरीर पूरा होने के बाद सदाशिव, जो एक उनका साथी था, मास्टर जी था, उन्होंने सौगंध खाई। जब वे जेल में घाल लिए, उन्नै बेरा पाट्या अर म्हारी माँ जीण लाग रही, वा माँ ढूंढी जब। न्यू बोले, रे, माँ की मूर्ति बणवावांगे भाई। मूर्ति बणवा दी। मूर्ति बणवाए पीछे सरकार पे एक चौक पे जमीन मांगी थी, अक 3 फुट की जमीन दे दो, चंद्रशेखर की माँ की मूर्त टेकांगे, म्हारी माँ थी वा। देश की आजादी के 4 साल बाद की बात कर रहा हूं। जिंदगी में हिंदुस्तान के अंदर पहली बार धारा 144 उस दिन लागी थी। देश के राजा ने ये घोषणा कर दी, जै इसकी मूर्ति टेक दी ना, लोग इसने पूजण लाग जाएंगे और दोबारे तो लोगां में चंद्रशेखर की आत्मा आ जाएगी, भगत सिंह की आ जाएगी। आणी नहीं चाहिए, देश उल्टा गुलाम होणा चाहिए। मूर्ति मत टेकण दियो, सीधे लठ मारो। 10,000 आदमी मूर्ति लेके चाल पड़े। पुलिस आळां ने लाठी चार्ज कर दिया। हजारों आदमियां के सिर फूट गए, हाथ टूट गए। आज तक रिकॉर्ड के अंदर भी नहीं दिखा रखा कितने की मौत हो। लास्ट में जाके सदाशिव ने वा मूर्ति टेक दी। एक पुलिस आळे ने मूर्ति की गर्दन पर लठ मारा, गर्दन दूर जाके पड़ी। ये इज्जत होती है जब बेटा ना रहता, बाप ना रहता, जब एकता ना रहती। चंद्रशेखर आजाद, जिसको आज आप लोग पूजते हो, उनकी माता जी के ये हालात इसलिए बता रहा हूं। आजाद हम वैसे नहीं हुए। 7,32,000 आदमियों ने शहीद होकर इस मिट्टी को अपने खून से रंगा है। वो आजादी जब मिली और नेता मंत्री कौन बने? जो अंग्रेजां के बस्ते ठाया करते, पिट्ठू ठाया करते, जो जी हजूरी करया करते, उन धोरै अंग्रेजां की तरफ तै अन्याय करण का अच्छा माल आया करता, रुपया आया करता। वे तो देश चलाण लाग गए, अच्छे आदमियां की बूझ नहीं रही। चंद्रशेखर आजाद की जो टीम थी, भगत सिंह और चंद्रशेखर जब नहीं रहे ना, 50,000 आदमियां का तो पुलिस आळां ने ढूंढ ढूंढ के एनकाउंटर करया था, सीधी गोली मारी थी। अक ये इसे क्रांतिकारी थे, इनका बीज मिटना चाहिए, बीज भी नहीं रहना चाहिए। बाबा साहब भीमराव अंबेडकर, देश का सबसे पढ़ा लिखा आदमी, जिसके पास उस टाइम पे, गुलामी के टाइम पर 32 डिग्रियां थी, उन आदमियां का भी राजनीतिक कैरियर सफल नहीं होने दिया, वो भी चुनाव हरवा दिया था, वो भी चुनाव हरवा दिया था। जो देश की शान था, जिसने संविधान लिखा, जिसके कारण हिंदुस्तान का आज संविधान चल रहा है। आप लोगां तै एक बात कहण लाग रहा हूं आज, जै थारा भाई हार गया, न्यू मान लियो भाई, हर नौजवान की हिम्मत हार जाएगी, हर छिकारा नहीं हारेगा। दूसरी बात, किस मारे कहूं ये बात, जो लड़ाई है ऊंचे घराने तै हजम नहीं हो रही है उनके। आज भी गाम गेल्या वे दो दो तीन तीन आदमियां ने जाणे, दो दो तीन तीन आदमियां तै सबका भला नहीं होया। गाम राम हो है, बालक गरीब का हो या अमीर का, सब न्यू चाहवै म्हारे बालकां ने रोजगार हो, सब न्यू चाहवै म्हारे बालक नौकरी लागे। थारा बालक अगर चुनाव जीत गया, थारा बालक करेगा के? थारे बीच में बताऊं तीन चार बात, गौर से सुन लेना। पहली क्लास से लेकर पीएचडी, एमबीबीएस, जो लास्ट की पढ़ाई होया करे, थारा बालक, एक भी बालक के रुपये नहीं लागण देगा। बालक गरीब का हो या अमीर का, फ्री पढ़ाई होया करेगी, किसे लेवल की कर लियो चाहे। दूसरी बात स्वास्थ्य की, स्वास्थ्य ने नाश करके धर दिया म्हारा। अपने इस गांव में भी एक समस्या है ना बेरा हो, पीण का पाणी नहीं सै। एक समस्या और है, पाणी बाहर काढण की निकासी नहीं है। साची कह रहा हूँ जी? पाणी नै चेक करा लियो, यो ए पिए गए ना, जब मोल का पीते होगे तो 5-10 साल बच जाओगे। अर यो ए पिए गए, हो सकै आज तो आप लोगां नै बेरा ना पाटै, आण आळे समय में 10-20 साल में 60 साल तै ऊपर का तो माणस नहीं पाओगा गाम में। घर गेल्या कैंसर फैली पाओगी। कैंसर बहुत भयंकर चीज है, नाम में छोटा है। कैंसर एक ऐसी बीमारी होती है, जब म्हारे काके, ताऊ कै, बाबू कै, माँ कै हो जा, अस्पताल में एडमिट करावां, खूड, घर, धरती जो किमे हो, सब किमे बिक जा है। रिश्तेदारां पै, पड़ोसियां पै रुपये लेणे पड़े हैं। लास्ट में वो माणस बचता ना, घर, धरती, जमीन बचती ना। बाळक म्हारे कर्जे में डूब जा है। अगर थारा बाळक एमएलए बण्या, इलाज 1 रुपये का हो अर चाहे 1 करोड़ का, 1 रुपया थारी गोज में लागण नहीं दूंगा, इलाज फ्री होगा। अगली बात आवै रोजगार की। रोजगार के ऊपर नेता मंत्रियां नै के कर राख्या है? इनकै जो जितनी मोटी माला पहराऊगा रुपया की, 51,000 की किसे नै माला घाल दी कान में, गैल गैल न्यू कह देंगे, दोनों छोरयां नै त्यार कर ले, बणते नौकरी लवाऊंगा। अगले नै 1 लाख की घाल दी, 51 आळे नै भूल गया, एक आळे के कान में कहेंगे, तू त्यार कर ले अपणे नै। न्यू कर करके सारे गाम में रुपया का बोरा भर ले जाते। अर अपणे घरां इलेक्शन हारो या इलेक्शन जीतो, उनके रुपये तो तमनै नगद बणवा दिए, बोरी भरवा दी, वे कौन सा थारै उल्टे देण आ जाएंगे? जै इलेक्शन हार गए, उन धोरै ओडा सै, ओडा के अक जी बण्या कोन्या ना, तोड़ कर देता, सारे गाम नै लवा दूंगा। मन माने 60 साल के ताऊ तै भी न्यू कह देगा, पेंशन बणण आळे तै तन्नै भी लवाऊंगा, जब बण जाऊंगा। क्यों? झूठ बोलण की आदत इसी हो रही। मोदी नै भी कही थी, मित्रों, अगर मैं प्रधानमंत्री बना, घर घर 15 लाख रुपए दूंगा। आण लाग रहा है, 25 तारीख नै, 26 नै गवाणा है। एक बार सारे जेळी गंडासे ठा ठा चले जाओ नै। न्यू पूछै के करण आ रहे हो? न्यू कह जी 2014 में 15 लाख आ रहे थे, ब्याज लाग के 14 तिये 42 लाख हो लिए, 10 साल की बात हो ली। दो गुणा तो हो जाए इतने दिनां में। ए बूझ तो ल्यो, शर्म आणी चाहिए। चुनाव जीतने के चक्कर में क्या क्या वादे करते, के बात बोल रहे हैं। अमित शाह ने चुनाव जीतते ही एक बात कही, ये तो जुमला था, जुमले बगैर, लोग बहकाए बगैर चुनाव थोड़ी जीत्या जाए। म्हारे देश का दुर्भाग्य है, वे आदमी अगली बार फेर उन तै वोट दे दे। लोकसभा के अंदर 543 आदमी बैठे हैं, 271 आदमियां पै मुकदमे दर्ज हो रहे हैं, झूठ के, लूट के, डकैती के, रेप के, जिनमें के 175 आदमियां पै तो साबित हो रहे कि इननै रेप कर राख्या है। अर तम वोट गेरो उन नै, तम बणाणिये, तोड़ नहीं हो गया? क्यां के कानून बणावेंगे वे? अर फेर अखबार में खबर पढ़ो, 2.5 साल की बेटी के साथ हुआ रेप। जब कानून बणाणिया ए रेप करणिया है तो बचावेगा कौण है? थारे बाळक पढ़ लिख के, पीएचडी करके, एमबीबीएस करके इनकी जी हजूरी करै, इनके आगे पीछे हांडै हैं। अक जी नौकरी मिल जाएगी कितै? 20 लाख रुपये रिश्वत दो, दादा तै लेके पोता ताईं पां दाबो, जब कितै दया आगी तो एक आधे नौकरी दे दे हैं पात्यां बैठणियां नै। थारे बीच में थारा बाळक एक वादा करै है, फ्री शिक्षा दे के, अच्छे लेवल की शिक्षा, स्कूल कॉलेज खुलवा के थारे बाळकां नै इसे त्यार करूंगा। ना मेरी सिफारिश की जरूरत, ना थारी सिफारिश की जरूरत। थारे बच्चा के लिए 100% रोजगार होगा, इस बात की गारंटी है। भाई, सरकारी जो नौकरी चाहिए है, पढ़ाई फ्री चाहिए है, इलाज फ्री चाहिए है, खेल कूद के लिए ग्राउंड चाहिए है, तो वोट दियो अपने भाई नै। थारे बीच में वादा करूं, झूठी बात आज तक कही नहीं है, ना झूठा कोई वादा करूंगा। चुनाव जीतूं या ना जीतूं, कम से कम थारे बीच में आके मुंह दिखाण जोगा तो रहूंगा। अरे झूठ बोल दूं, पीछे वे समेटी जाणा, थारे तै ल्हुकता हांडूं, तम जूत ठाए हांडो, अच्छा थोड़ी लागेगा। एक का बात कहण लाग रहा हूं, बदलाव का दौर है, यूथ नै, जवानां नै समझणा पड़ेगा। अगर थारा भाई हार गया, वो एक काम हो जाएगा भाई, जो चंद्रशेखर भगत सिंह हर गैल होया था। तमने टोटोगे कती, टोटोगे तो थारी बेइज्जती करेंगे। हांडो थे उसे कारां ने ठाए, करवा ली ना बेइज्जती, हार गया ना। दूसरी बात, एक पांच बै बण रह्या, एक चार बै बण रह्या, दोनों जणे। मन्ने एक घर बता दो जी के काम आए हों, दो तीन घरां ने छोड़ के जी, दो तीन की नहीं कहता मैं। उन ते न्यारा किसे गरीब की तरफ आए हों, मजदूर की तरफ आए हों, दलित के भले में आए हों, अर थारे बालक ने, थारे बेटे ने जब जब बेरा पहुंचा, बेरा पाट्या, 1000 ते ज्यादा तो वे भाण बेटी ब्याह राखी जिनके बाप अर माँ जिंदा नहीं थे। अरे न्यू कहण लाग रहा हूँ, इलेक्शन आ रहा है, इब्बे ब्याह ल्यो तो उन्होंने आप 100 भी ब्याह देते, जब 50 भी ब्याह देते। दारू बांट सके, दारू पिवा ल्यो कितनी है, रुपया बांट सके, रुपया बंटवा ल्यो कितना है। क्यों? क्योंकि इलेक्शन जीतना है। जब थारे में दारू बांट दी, रुपया बांट दिया, 50 करोड़ रुपये ला दिए उनने, 50 करोड़ तै 500 करोड़ कमाने हैं, तम प्रॉपर्टी डीलर बनाने लाग रहे हो उनने। थारा भला के करना करेंगे वे? आज ती वो गरीब का घर, गरीब की झोपड़ी बता दो, जिसके दर पर जाकर पानी भी पिया हो उनने। थारे बालक ने, ये जो मेरी माँ, ये मेरी भाण, ये समझेंगी इस दर्द ने। जिन भाणा का भाई नहीं होता, वो भाण ने के आस उम्मीद होया करे। इसी भाणा के पाटड़े पे चढ़ के 156 से 57 तो थारे छोरे ने भात भर रखे हैं। जिंदाबाद, जिंदाबाद। ये करे ओड़ काम, इनमें शांति नहीं है। कदे न्यू मानते हो शांति है? जै थारा छोरा बन गया, थारे बीच में एक बात कहूं हूं, गरीब भाण बेटी 1000 हो, 2000 हो, 5000 के चाहे 10,000 हो, थारा छोरा एमएलए बनते सारियां ने एकला ब्याह करेगा, थारे बता भी नहीं आन देगा। और इब भी नहीं बनाओगे, इब भी वोट नहीं दोगे, ते मेरे ते न्यू जरूर बता दो, या वोट मिल लिया क्यूकर करे, या बात और बता दो ताकि मन्ने भी बेरा पाट जा। या झूठा बोले ते मिल है, ते मेरे बस की नहीं। रुपये बांटे ते मिल है, थारा छोरा खुद किराए के मकान पर है। दारू बांटे ते मिल है, यो काम मैं करूंगा नहीं, मैं खुद खिलाफ हूं इस चीजा के। एक का बात कहण लाग रहा हूं हाथ जोड़ के, थारे बालक ने मोदी की रैली राई होनी थी, थारे छोरे के मारे आड़ै होण लाग रही है। बीजेपी आले कह न्यू नहीं कहा, अगर गरीब अर पीपे में चून कोन्या, वो एक काम हो रहा, पीपे में चार वोट भी नहीं है। रात न जा लोगां के बीच में, सेम ऐसे ही हुड्डा साहब तीन बार हल्के में घूम गया। क्यों? क्योंकि जिस ते टिकट दे रखी है, काम तक को करे नहीं। इब काम के नाम पर वोट मिल रहे हैं, काम के नाम पर थारा बालक वोट मांगण आ रहा जी। जितने काम इन दोनों ने 5 साल में करे होंगे, चौपाड़ के बीच में खड़ा होकर कहूं हूं, इस चौपाड़ के तख्ता पर बैठ के वे काम एक महीने में करके दिखा दूंगा, गारंटी है। मेरी इज्जत थारे हाथ में है। थारा बालक सूं, ज्यूकर आंगली पकड़ के लेके चालोगे, न्यू लेण ने तैयार, न्यू चालण ने तैयार हूं। गरीब का बालक सूं, सोनीपत सेक्टर 23 में आज भी किराए के मकान में रहूं हूं, क्योंकि एक बात बड्डे बूढ़ा ने कही थी, गरीब की मदद करण ती जेब बड्डी नहीं, आदमी का दिल बड्डा होना चाहिए। थारे छोरे ते बड्डा दिल कोई से नेता का पावैगा नहीं। मेरे मुख से कोई गलत शब्द, गलत बात निकल गई हो, थारा बालक हूं, थारा बेटा हूं, हाथ जोड़ के क्षमा चाहता हूं। साथ में कम से कम चार गामां के प्रोग्राम में और जाना है। आप लोगों से इजाजत लेता हूं। लाडू तैयार कर रखे हैं, तोल लेंगे, एक भी जाइयो मत, लाडू खाइयो जरूर। ठीक है जी। और गामड़ी आला ते एक बात कहना चाहूं हूं, आज तो तमने दोनों पार्टी आला के गामड़ी आला ने कामड़ी मार दी, इतना बड़ा प्रोग्राम कर दिया। बहुत बहुत धन्यवाद आप सबका। और चुनाव चिन्ह जो अपना थारे बालक का है, गन्ना और किसान है, गन्ना किसान। 11 नंबर पर चुनाव चिन्ह है। इनके बहकावे में मत आइयो, हर एक बात ने याद राखियो, थारा छोरा करणिया है, कहणिया नहीं। भाई अरे चिकारा! भाई अरे चिकारा! जिंदाबाद! जिंदाबाद! कैमरे मार दे। बैठ जाओ रे, बैठ जाओ, बैठ जाओ। अब आना मैं खाना शुरू कर।